चलो बढ़िया है, आज बखत तै काम निमट गया। यो काम तो निपट गया, मेरा काम भी निपटा दे भाभी। आज घरां कोई ना है। रविंद्र, तेरा दिमाग खराब हो रहा है? दिमाग खराब कोनी हो रहा, मैं पागल हो छोड़ मेरा। शर्म आवे तने? तू करण के लाग रहा है? जी भाभी, एक और मार ले, बस मेरे अरमान पूरे कर दे तू किसी ढाल। तने बेरा है, अगर मन्ने माँ तै बता दी ना, तेरा क्या होगा? कोई सै कोनी घरां, किसने बताओगी? बस तू, हाँ। अपनी लिमिट में रहिए। भाभी, लिमिट तो मैं पार कर चुका हूँ सारी। और भाभी, तू और लिमिट क्रॉस कर दे आज। देख, भाई तो घरां कदे मैं कह रही, मेरा हाथ छोड़ दे। हाथ के, मैं तो हाथ एक बार पकड़ लिया ना, कदे ना छोड़ूं। भाभी कहवे मन्ने, भाभी का मतलब भी बेरा है तने? हाँ, हाँ, बेरा भाभी का मतलब का। फिर तू मेरी भाभी ना, मेरे दिल की राणी है। हाँ, राणी सूं, पर तेरे भाई की, तेरी नहीं। और लिमिट घणी क्रॉस हो ली है, अपनी हद में रहिए। बस भाभी, लिमिट तो क्रॉस करनी है, बस तू भी भूल जा कि आज अपने बीच में कोई आणिया है। बस तू और मैं, रविंद्र, हाँ। सही कह रही हूँ। सही ना करे भाभी, सही तो मैं कहने लग जाऊँ, मान जा मेरी बात। छोड़ मन्ने, बचाओ! कोई ना सुणनिया तेरी आज के दिन, सिर्फ मैं हूँ और ये दीवारें हैं। भाभी, मानना पड़ेगा तन्ने तो, तू कुछ भी कर ले। छोड़ मन्ने। माँ, बाबू! चल, कोई है ही नहीं। चल उल्टी बता। आज कोई भी ना। बता दे तेरे ताई। रविंद्र, के ठा रहे हो? कुछ ना, तो के ठा रहे हो? अरे बाबू, तो थोड़ा खेलना था बस, और कुछ ना है भाई। ऐसा ठीक है इसका। भाई। हैं? अरे। गला घोट दे इसका। अरे न्यू बेरा है, या तेरी भाभी लागे है। अतर सारी हद पार करती रहे। ये भी कोनी सोची तने। चुप। भाई, मैं क्या करूं? भाभी ने देखूं ना, मेरा होशो हवास सब क्यों भूल। अरे काट, मार दे इसने, मार दे इसने, मार दे इसने। हैं? माँ का सम्मान हुआ है। तू निकम्मा। की भाई तू? अरे फिर तू हमेशा लक्ष्मण मान्या। भाई। और तू रावण ते बदतर रहे। भाई, उस टाइम मेरा डरे ना। बस मैंने बता दी है। बाबू। एक काम कर, इस घर से निकल, निकल। ना तने मैं है ना, पुलिस में दे दूंगा। बता दी तेरे ते मैंने। बाबू, होगी गलती मेरे पा। भाई, बस पहली गलती है, माफ कर दो। गलती? हाँ। अतना माफ कर दूं? हाँ। सोचिए भी ना, अतना मैं माफ कर दूंगा। बाबू, क्या है? कित जाऊं, तेरे पाँव पकड़ूं। आराम से बात सुन मेरी। देख, जिसा भी हो, तेरा भाई। जिसा भी हो। माँ। तू के कहण लाग रही है माँ? अपनी आंखों में। देख, गलती न्यू कह्या करे, इंसान पे होया करे, वो अपनी गलती मानने लाग रहे ना, कम से कम एक मौका तो दे के देख। इस तरह मौका दोगे माँ? भाई। किसी बात करने लग रही है तू? मैं बहक गया था। सबकी भी अक्ल रही, इसने कौन भाभी, मैं बहक गया था भाई, इनको माफ कर दे। इसको धोरे ना जा, अरे दूर तक, पहले माफी मांगी, पहले भाई, तू क्या, भाई इसके? भाई, तेरे पाँव पकड़ूं। बस बहक गया था मैं, ये पछे इसी गलती कदे ना करूं। देख, या उम्र इसी हो, बालक बहक गया है। आगे तो नहीं करेगा ना? माफी मांगने हाँ बाबू। आगे तो नहीं करेगा के? बाबू, बस मैंने बता दी है, इसने मेरी आंखां का दूर कर दो। मैं इस आदमी की शक्ल नहीं देखना चाहता। बेटा, देख, जिसा तू मेरा बेटा है, उसा आगे इसी हरकत कोई नहीं होनी चाहिए, बता दी तेरे ते। एक माँ कुकर अपने कालजे के टुकड़े दूर कर देगी। पहली तो माँ, मेरी बात सुन ले, यो आदमी ना इस घर में नहीं रहना चाहिए। अगर यो इस घर में रहेगा ना, तो मैं इस घर में नहीं रहूंगा। किसी बड़ी बात करने लग रहा है? ये तो सही कहने लग रहा हूँ मैं। भाई। उसका और नुका दे, हाथ नहीं गिर रहा इस पे। तो भाभी से या। तो बाबू, इन्हें खेत में रख, बता दी तेरे ते, घर में बड़ना नहीं चाहिए। इन्हें रोटी चाहिए ना, तो रोटी खेत में चली जाएगी माँ। तो क्या होगा ना, उसे ढाल कर लेंगे बस। घर में चले जा। चले जाए बुरता। चले आ जा। जाओ बाबू। चले आ जा। बेटा, कोई ना, मैं ध्यान रखूंगी। कोई इस घर में ना आ सके ना। अच्छी तरह समझा दूंगी। जा, ले जा इसने भीतर। कोई बात कोनी मोनिका, भाई है छोटा मेरा, हैं? ए बेटी, उसकी तरफ तो मत जोड़। ना बाबू। पागल है के? क्यों खामखा घबरा रही? तो गया वो, और हम भी आ गए। ठीक से, इसने भीतर बैठा, आराम कर लेगी थोड़ा। हे भगवान, हद होगी। क्या हो गया? हद होगी। इसा गामड़ा का मैं जरूरी सा सांझ सवेरा कर लिया करें इसे, इसे काम। एक बात बताऊं, जिसने काम करना हो ना, वो घाम छाया कोनी देख्या करे, और ना को बहाने बनाया करे। तन्ने तो किमे करना कोनी, करण मन्ने भी ना दिए, कड़ तै खावां रोटी। मैं काम ना करदी ना, तो दुनिया में कोई करदा भी कोन्या। मन्ने बेरा है तू के काम करे है। गां की भैंस तले, भैंस की गां तले, और किमे कोनी। तन्ने बेरा भी सै, हो देख फिन्नू हर के किसा तमाशा हो रहा है। के हो गया? न्यू कहा करे ना, बोले, वो के घर की खांड करकरी लागे, और चोरी का गुड़ मीठा। उसका गुड़ मीठा? हाँ। अरे, के बात भी होगी, जलेबी ढाल घुमाण ला रही है, बता दे ने। इतने साल हो गए तेरे, मेरी बातें समझ में ना आई सै, अक मैं के कहना चाहूँ सूं। मैं समझ गया किमे न किमे उनका घरां बात होई यार, वा तेरे पेट में हजम हो कोनी। के हुई है, बता तो दे। राहुल की बहू। हाँ। अर उस देवर ने पकड़ ली, छोटड़िए ने। अबे म्हारी, आराम तै बोल, भित्तां के भी कान हो है। देवर ने पकड़ ली, के बोल रही है? भित्तां के चाहे ओड ओड कान हो, मन्ने बड़ा डर लागे सै। अरे डर तो लगना ही चाहिए। एक बात तो, किसी की बात ने उड़ावेगी, अगले की बेइज्जती कोनी हो। बड़ा सोच समझ के बोल्या कर, के बोलण लाग रही है? जिनका इज्जत ए ना हो, उनकी के बेइज्जती होती बावला? इज्जत क्यां तै कोनी, के बात? वो उघाड़े हांडे हैं। इज्जत हो, अर जो खिन्नू किते तै हो, तो घर में ये काम हो जाए के? घेसड़ा रखा हाथ में, मौजूद आदमी घर संभालन का होया करे सै, पर खिन्नू का कुण डर मानना सै? उसने तो खिन्नू ए समझे बालक भी। रे बीमारी, तेरे मुंह तै ये बात अच्छी कोन लागे, तेरा देवर लागे है, खिन्नू समझे हैं। ये वो भी दादा बन जाएगा, कुछ दिन में बहू का बालक हो जाएगा। हाँ, न्यू ए रह गया ना, तो कम तै कम 12-13 बालक तो हो ए जाएंगे। खिन्नू तो दादा के, कति दादा ही बन जाएगा। अरे बावली, ओ खिन्नू तो लाड कोड का नाम था उसका, और वो तो नाम उसका सरवण धरया था, ताऊ नै ताई ने बड़ा सुथरा नाम धरया था। तो यो खिन्नू के मन ना धरया सै, यो भी तो गाम ने देख के धरया होगा। अरे लाड कोडा में कह दिया करते, पक गया, तने बेरा एक आदमी के दो दो नाम तो पाए जा गामा में। अच्छा मेरी बात सुन ले तू ध्यान तै, कदे खामखा न्यू एक ते बैंड ते जिक्र नहीं करना है। के बात होई है, तेरा काम इसा है, सावित्री धोरे बैठी के उसका धोरे बंडल लाई जाएगी, न्यू ना रोशनी धोरे जाएगी, उड़ा गाय देगी। मेरी बात सुन, साबत गाम में उनका नाम हो रहा है, अक बाला है ना, जब ये प्रचार कर दे है, स्याणी, मानू हूँ, अगर तेरे पेट में हजम बात कोनी, मेरा आगे बक दिया कर, मैं किसी आगे कोनी बताऊं। मेरी बात सुन ले, रोटी खाया बिना रह जाएगी, पर चुगली करया बिना नहीं रहूंगी। अर तन्ने ऊं भी बेरा है, मैं तो खबरी लाल सूं, खबरी लाल। अरे खबरी लाल तो सबकी खबर देना, रोशनी तई तो मन्ने जरूर पहुंचानी पड़ेगी। और रोशनी मेरी भी बुआ सै। अरे तो बुआ तो तेरी सै मानू हूँ, और तू उसकी भतीजी, डट जा। एक बात बता, खबर देने के लोग पीसे ले, तू फ्री में प्रचार करदी हांडे। फ्री सेवा बाला धोरे सै। आगी समझ में? किसे ने भी कोई समाचार, गाम की सूचना पूछनी हो तो मेरे धोरे आ जा, और जो उन पर ना आया जागा तो मैं चली जाऊंगी। मतलब तन्ने यो प्रचार करना जरूरी? बस तन्ने मेरा बेरा सै ना। मन्ने तो तेरा बेरा है, बस तो तन्ने ही मेरा बेरा होगा। जै मन्ने किते तेरी बात पागी तो फिर तू मन्ने जाणे है। तू न्यू काम कर, गरम गरम रोटी खा अर मजे ले, अर सारी दुनिया की बात मेरे तै धोरे बैठ के पूछी जाया कर। सैनी, हाथ जोड़ तेरे आगे, मैं रोटी ठंडी खा लूंगा, फिर ये प्रचार करने छोड़ दे। चल दोनों जने ईंटां ने गेर दे, ठा के ना, ये खोरे ठांदे हांडे लोग कम हो हैं। अच्छा, गाम में काली हो जा मैं तो, मैं तो मूल भी ना करूँ गाम का काम। फेयर एंड लवली लेके दूं के, काली हो, बुढ़ापा में कित जागी? ओहो, तन्ने के बेरा, काल पार्लर में गई थी, रुपये 4000 दे के आई सूं। ओहो। ये बड़ी सुथरी हुई। 4000 का 4 किलो घी आवे, एक महीना कूद कूद खावे, पार्लर में दे आई खामखा, बता। गोबर तू गेर, अर भैंस तू पाल, बाला तो या चाली। मुंह लटका के बैठी सै। क्यों, तमने के बेरा कोन्या? इबे किसे तै नजर मिला के बात करण जोगा छोड़ राख्या इस छोरे ने। अरे मैं तो या ए कहूँ सूं, छोरा है ना, तन्ने घणा सिर पर चढ़ा रहा खदलियां तो। ठीक, फिर तू न्यू कह मेरे नाम लगाओ सै। और इससे एक बात कान खोल के कह दी, घर में पड़्या रह, घर में बड़न की जरूरत ना सै। ठीक सै, वा तो मन्ने उसे टाइम कह दी थी, अर बाद में और समझा दूंगी उसते। अर मन्ने दोष देण लाग रहे हो। नू बताओ, जे घणे लाड लडा लिए, तो इसमें के मन्ने या शिक्षा दी थी, भाई तू ये काम करिए? रोटी पानी, चाह पानी है, और तू पहुंचा दिया कर, चाहे मैं दिया करूँ। और ये तो शुक्र है, ठीक सै, या बहू अच्छे घर की सै, जिसने फोन करके घर ना बताई, ना तो आड़े के हो जाए। ठीक कहो सो स्याणा, अर इतना रोला मचा है, बेरा ना किस किस ने सुनी है। अर जे एक आधे ने बेरा लाग गया ना, तो नू लगा लियो, पूरा गाम ने बेरा लाग जाएगा। अर सब तै बड़े जो नारद मुनि सै, उसका तो हमने बेरा ही सै। बेरा नी छोरा की सोची की कोन्या, थोड़ी घणी घर का बारे किम्मे नहीं सोची। अरे तू बाहर पढ़न लिखण जावै सै कॉलेज में, उनने के यो शिक्षा दे है के भाई तम यो करया करो। अरे जे इसी की आग लाग रही थी, तो म्हारा मुंह माथा फूक देंदा, ब्याह कर देंदे, ल्या देंदे बन्नो इसने भी घरां। काटू मारे, कोई ना कोई हिसाब आ गया ना कोई, ब्याह हुआ इसमें भी। हाँ, या बात ठीक सोचण लाग रहे सो। अपना देख लियो, रिश्तेदारी में जिक्रा कर लियो, किते न किते कोई छोरी पा जे भले घरां की, तो इसके गेड़े में दे दियो इसने भी, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। और ये तो शुक्र है अभी टाइम पा गई घर में, ये डाला के हो यार, के नहीं। सही कहण लाग रहे हो। जेवड़ा घाल ले, शर्म की मारी फिर गड़बड़ा रहा, कितने जोगे कोन थे। हाँ, तो वाए तो कहण लाग रही हूँ, जे किमे ऊंच नीच हो जांदी, तो किसे ने मुंह दिखाण जोगे कोनी रहे, बहू बहू ने नहीं, अपन ने भी जहर खा के मरना पड़ा रे। गाम राम के थूका रे, लोग कहेंगे, या इनकी औलाद, देख लियो, गाम में रहण जोगे कोन छोड़ा। के छोड़ा थे डाकू। ठीक सै, किम खेत का कर लिया, किम घर का कर लिया। ठीक सै। जी तो कोन करता राखण घर में, मैं तो सोची ना बाहर टपा दूं किते, पड़्या रह सुसरा उड़े। नू बताओ, किते बाहर टपा दोगे, आड़ै रहेगा तो अपनी नजर में तो रहेगा, बाहर टपाएड़ा बेरा कोन्या, कड़ै के काम कांड करेगा यो। कांड करा तो मुंह फूटेगा, आपे बेरा लाग जाएगा। मैं तो रहूं नहीं नरेश है, ये शर्म होगी ताकि ऐसा काम करे कोन्या। कितना मन झांगड़िया सै यो। इसका तो वो काम हो रहा सै कि बेशरम तेरी नाक कटी के ना, मेरे तो और बड्डी सै 2 इंच। वो काम इसका गेली सै, कितना ही समझा लियो, बस ये समझाण ते भी इसका दिमाग में किमे बड़ जे ना, यो फितूर उतर जे, तो ही ठीक सै। कह दिया, क्या करे ना स्याणा आदमी, किसे का जाम जे है, किसे का आ जे है, अपने यो जाम में गया। अरे म्हारे तो आ भी गया यो, और बाहर तो किधर रहो, कोने आड़े लग, कड़ लगा। बाहर तो इसा सुधा छोरा लगा था, मन तो इस पर है ना, जम्मा की शक नहीं था, मैं सोचे म्हारे दोनों टाबर जम्मा को ऊपर गए। तो वही तो कहूँ हूँ। अरे बेरा नहीं था, यो चाल लगा। कौन से माँ बाप इसे हैं जो अपनी औलाद की लाड ना लडावें? मन्नै तो राहुल भी घणी लाडे कोडा तै पाल्या है, हर पर के बेरा था, यो घणा लाड प्यार भी अच्छा कोन्या होता, बालक बिगड़ ज्या हैं। राहुल की कोई शिकायत कोनी आई, क्या है कि भी? हाँ, तो राहुल ने देख लियो, पढ़्या लिख्या सा, इसने के पढ़ाई करी कोन्या। फिर? यो के बाहर भीतर किते जा कोन्या। खूब उसका ताऊ कान सो जांदा, चाचा कान सो जांदा। हाँ, वो बोला कक्का के कह देते, बोला, "ना राहुल आड़े रोटी खा लेगा, आड़े सो जाएगा।" और यो तो किते तो ऐसा काम हो गया, रविंदर ने किते रिश्तेदारी में घालण जोगी कोन्या भी। सही कहण लाग रहे हो। ये वो घेर में पड़े हैं, ये चाले जहाँ बना दे उसकी लिया। भाई, ना, घेर कानी बैठा था यार, कुछ नहीं, होक्का पीऊँ। कोई नहीं, आ जाइए, सांझ नै आ जाइए। ठीक है। अरे ले आई बे, कड़े रहेगी? ले आऊं तो। मन्ने क्यों सारे दिन होक्का ना पिया करो, ये मूछ देख किस तरह बद्दी जावे। मन्ने ना टोक्या कर होक्का कानी ते, तेरे ते जो कहूँ नी, होक्का ल्या दिया कर भर के। तो आप भी भर लिया कर, माणसां के काम होवे ये, लुगाई के ना होंदे। किमे शिक्षा दे रखी है घर क्यां ने, कोन दे रखी? मेरे ते तो बतेरी शिक्षा दे रखी है, फिर तेरे आले संस्कारां में कमी रह रही है। न्यू बता, उसका रविंद्र के गेल रहना जरूरी है कि तने? तने बेरा कितने कांड करे वो? के कर दिया? आपकी भाभी ने छेड़े सब दिन। भाभी तो माँ समान होवे, इज्जत करनी चाहिए, और वो कती बेशरम हो गया। तने कद देख लिया उसती छेड़ दिया नी? सारा गाम में चर्चा हो रही है, तम किन्ने पीछे रह गए, समझा को नहीं सकता उसती? मेरे तो इब तक कोई बात नहीं आई। तेरा तो यार है वो। बात होती तो पहला मेरे ते बतांदा। तेरा तो यार है वो, तन्ने तो सारी बातां का बेरा है। तू मन्ने नहीं बताओ तो इसका मतलब मन्ने बेरा कोन पटा है? ना साणी, इसी कोई बात कोनी। मन्ने बात का बेरा होता तो मैं तन्ने बताता। देख, ओड़ा ना जाया कर, वो है गलत। और तू भी इसी सी बात सीख जाएगा। माँ बाण की, भाभी की इज्जत करनी चाहिए। बालक से वो, मैं समझा दूंगा उसने, कोई बात कोनी। इतना भी बालक कोनी, ठीक है नी, बहुत बड़ा हो रहा है वो। और समझा दिए उसने, और दोबारा उसका घर में जाने की जरूरत कोनी। गेला लमेटे जावेगा तू। समझावे ना, चल घर का काम कर ले, चल मैं समझा के आऊं उसने। क्या तो चलूं मैं? मेरा घेर में आई हूँ मैं, गोबर गेड़ूंगी, बुहारी काढूंगी। आहो, तो होका तो पी लेण दे, होका पिए पाछे कर लिए काम तै, माटी ना ठाइए आड़े। क्यों? जमींदार का बालक कोनी जो तेरा दांत चढ़ जाएगी। तो होका तो पी लेण दे। तो मैं तेरा सारी आने मुंह रोक रखेगी। रहूगी, नाक पे गुस्सा धरे रखेगी। तेरा मुंह रोक रखेगी, नहीं तो बता दे, पी ले होका, गेला मेरे गेला बात कर ले। मने बेरा है तै, उन रोशनी और धोरे जाके इतनी बोलण लागी, नी पहला तो कोनी बोला करती इतनी। देख, देख, आपकी बुराई कोन दिखे, मेरी दिखण लागी। मैं तो दो घड़ी उनके गेला बतलाण जाऊं, किसी की चुगली चांटे करण कोन जाऊं। अर तू तो इसे इसे आदमियां कन बैठे है, जिके घर के ने कोई घाट गए। उन्हें ना बताइए होगी तेरे तै, वे घणी तेज लुगाई है, उनके धोरे ना जाया करते। मैं तो किते ना जाऊं, अरे इतना टेम कड़े है, घेर का करूं, घर का करूं, फिर तेरे होक्का रह जायो न्यारा। होक्का तो तैं ल्याओगी भर के, और कोई ल्याओगा भर के? श्याणा, मैं न्यू कोनी कहंदी, मैं होक्का भर के कोनी ल्याऊं। फिर मन्ने जो बात बताई है नी, उस पे भी गौर कर लियो। आहो, कर लियो तेरी बातां पे गौर। अरे घणी माथा जगाई ना करे, मन्ने दो घुट मार लेण दे होक्के की, काम कर ले जाके, अर मैं समझाऊंगा उसने रविंद्र ने जाके इब। हाँ, बस यो ही काम है, रविंद्र कन चल जा, घर आ जा, खेत कानी भी चल जा, कितने दिन हो गए तन्ने उड़ै जाए ने। आहो, ठीक है, जाऊं मैं घेर कानी। आहो, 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 आगे पीछे बस यही बात आवे। मार लेण दे होक्का की। पी ले, के बधागा इसते पीण तै? न्यू कोनी लासी दूध पी ले, बीमारी का धन नी रहा। घर ने चली जा। ले भाई, सारा दिन कलेश, कलेश, कलेश। कसूती गर्मी हो रही है, रोटी खा ले। मोनिका, मैं तन्ने बोलूं हूँ। हाँ। कौन सी दुनिया में है? कुछ ना, मैं तो आड़े ही थी। आड़े ही थी? मन्ने कितनी देर होगी बोलते? मन्ने के कही तेरे याद से? फिर ये तू न्यू बता दे, या बात तेरा दिमाग में तै लिकड़े कि कोन लिकड़े? कितनी बार समझा ली तू? मैंने बहुत कोशिश कर ली, मैं सारा हाण काम करे जाऊँ ना, न्यू सोचूं भूल जाऊं, भूल जाऊं, पर वा बात तो दिमाग ते लिकड़ती कोन्या। यार देख, या बात तो तन्ने दिमाग में तै काढनी पड़ेगी। इन बातां ने कितने दिन हो गए? 3-4 दिन हो गए ना। तो आप न्यू भी तो सोचो, कोई छोटी मोटी बात थोड़ी थी। हाँ। तो छोटी मोटी बात ना थी, मन्ने ही बेरा है अक बात तो घणी बड्डी थी, फिर भी उस बात के गैल तेरे सारे गैल खड़े हैं यार। मन्ने ना बेरा जी, मन्ने ना सारी हाण ना डर सा लाग्या रहे है। जो भी काम करूंगी ना, न्यू रहेगा, बस ईब आया वो, ईब आ गया। कोई बात कोनी, मतलब उसने काम ही इसा कर राख्या था, वह तो होए जा। देखो, आदमी ने। आपने माफ कर दिया होगा, माँ ने कर दिया होगा, भाई थारा भाई है, उनका बेटा है, लेकिन मेरे तो दिमाग तै वो बातें नहीं लिकड़ती हैं। क्यों माफ कर दिया होगा? अगर जब मैं माफ करूँ ना, तो इस घर में पावै अर वो प्लाट म्हारे खेत में कोनी पावै। सुन, मैं तेरे गैल हूँ यार। मन्ने बेरा आप मेरी गैल्या हो, पर फिर भी डर रही है तू। आप न्यू बताओ, मैं ऐसा के करूँ जो मेरे दिमाग से वो बात लिकड़े? सुन, तन्ने किमे कोनी करना, जो किमे करूंगा ना मैं करूंगा, मैं तन्ने छोड़ के किते कोन जांदा, पूरे दिन घर ने रहूंगा बस। थम किसी बावली बात करण लाग रहे हो? जब थम घर ने रहोगे, फिर कमाओगा कौन? कोई बात कोनी, ड्यूटी छोड़ दूंगा मैं, खेती करण लाग जाऊंगा, तन्ने मेरे गैल रख्या करूंगा यार। यो है करे बावली बात, क्यूकर ड्यूटी छोड़ दोगे आप? ठीक है, ड्यूटी ना छोड़ूंगा तो मेरे गैल ही चाल पड़िए। और माँ बाबू, उनने कौन रखेगा फिर? तो यार फिर तेरा यो डर काढूं भी तो क्यूकरे मैं, तू मानती भी कोनी, 24 घंटे तेरे या ही बात दिमाग में चाली जा है। मन्ने बेरा। यार तेरे है ना या हालत देखूं ना मैं, मेरा काम करना भी जी ना करता। मन्ने बेरा आप मेरी गैल्या हो और मेरा दुख ने समझो हो, पर न्यू तो सोचो कि जब आप ड्यूटी छोड़ दोगे या मन्ने गैल्या रखोगे, इस घर का के होएगा? इसा वो भी कोन्या जो ढंग का हो ना तो उसका भरोसा छोड़ देवे। तो फिर इतनी समझदार बात करण लाग रही है, हैं? और फिर भी उन बातां सोची जा है। मोनिका, तू ढंग ते रहोगी ना, तो मेरी आधी टेंशन दूर हो जाएगी। और तन्ने तो मेरी हिम्मत बांधनी चाहिए अक जी थाम ड्यूटी कर लो, मैं ठीक सूं इस घर में। ठीक है जी, आप ड्यूटी कर लो, मैं ढंग ते हूँ इस घर में। ठीक है, ये खुश हो गए, घाल दूं रोटी? देख, या है ना बात, जिसी मोनिका मन्ने पहला चाहिए थी ना, तो उसी ये बात करण लागी स्याणी स्याणी। यार, तन्ने इस बात का बेरा है, घर की लक्ष्मी रूस जा ना, तो घर में लक्ष्मी भी ना आया करे। बस मन्ने बेरा है, घणी स्याणे हो आप। किसी बावली बात करण लाग रही। ठीक है, मैं रोटी घाल दूं। हाँ, रोटी घाल दे। और सुन। हाँ। माँ बाबू ने खा ली रोटी? हाँ, मन्ने उन तै घाल के दे दी, खा के गए हैं वे। ठीक सै तो। हरियाली में बैठण का भी न्यारा ए मजा सै। थके जाऊं जी सा आ रहा सै। बेबे। हाँ बेबे, संतोष, आजा, बैठ। अरे बैठ तो जाऊंगी, तो उरे बैठी के करे है घामड़े में, घर ने क्यों ना चली जाती? ये घाम कड़े बावली, रूख की छाया सै। पहले कड़े बिजले थे बावली, पेड़ां की छाया में बैठा करदे अर आराम करया करदे। ये लाइट तो काल आई सै। हाँ, या बात सौ की सौ कही। अर बाहर के दरख्तां वर्गी तो हवा की जो ओड़ किसे की होंदी ए कोन्या। पंखे कूलरां तले सो के तो बीमार होणा सै बावली। देख के सुथरी। अर फिर बाहर की हवा में ला सांस लेंदी आणी भी जी सा आवे सै। सही कहन लाग रही सै, थक गई मैं तो आप। कित गई थी? खेत में जाके आई सूं। खेत में के करण गई तू? करण के जाणा था, रविंद्र सै उड़ै, रविंद्र की रोटी दे के आई हूँ। क्यों, रविंद्र घर ने कोन रहंदा? घर ने रहंदा तो मन्ने इसा गाम में धक्के खाणे जरूरी थोड़ी सै। के बात है, उनका तो देवर भाभियां का अच्छा प्यार सै। बेबे, बेरा तन्ने सारी बात का ही सै, पर तन्ने पूछणा मेरे तै ही सै। आए, के बात होगी? तेरी जिठानी सूं, अर ऊं बड्डी बाण लगा ले। तू मन्ने ना बताओगी, तो और बताओ भी किसने गी? बेबे, के बतावां इब, के लाड प्यार था इनका अर के सै अर के नहीं है। बतांदे ने भी न्यू सै ना, इब या साथ ने घणी ऊंची करूंगी, तो मन्ने ही शर्म आओगी। वाही बात हो रही सै। हे वो औलाद अपनी रहगी, तो के बताऊं और के ना बताऊं, उम्मीद कोन्या थी उस तै इसी। हाय, एक बात तो सै बाण, डूबण की कार तो रविंद्र नै ली, ये घर की घर में नौंदा घाल के बैठ गया। जिब्बे तो, हर देख ले, कितना सूधा साधा दिख्या करदा, पूरा गांव बड़ाई करया करदा छोरे की। न्यू रविंद्र बरगा तो छोरा ही कोन्या किसे का। सारी बहन बेटियां ने अपनी बहन समझणी, दाऊं सूथरी ढाल उनके गेली बोलना चालना। अर यो देख, चांद चढ़ाया घर में। बेबे, कह्या करें ना, सूधी छिपकली घणे माच्छर खा, पर मैं तो इसमें तेरी ए लापरवाही समझूं सूं। घर में बड़ा आदमी की तो बहुत घणी जिम्मेवारी होया करे, उसका तो कई आँख होया करे, हर एक बालक खातर, घर गृहस्थी खातर, बाहर खातर, भीतर खातर, अर उसने तो सारी सोचणी होया करे। पर तन्ने इतनी ढीली डोर क्यूकर छोड़ दी, तेरी राजी थी? हम बे किसी बावली बात करण लाग रही सै। कौन माँ होवेगी जो एक बेटे का घर उजाड़न खातर दूसरे बेटे ने शह देवेगी, हैं? अर नू बता, अर मन्ने कौन सा किमे गलत करया है? सारे माँ बाप अपनी औलाद के लाड लडावें सै, अर इसके तो घणे मन्ने राहुल के लाड लडाए सै, पर कदे उसका उलाहना नहीं आया। अर यो देख। ये कदे नू सोचदी हो अक बहू क्याहें तै ना डटदी, उस छोरा के बल की कोन्या। ले, रविंद्र ने और छोड़ दियूं सूं ढीला, अर या कुकरे डट जाएगी। ना बेबे, किसी बावली बात करण लाग रही सै। देख, बहू सै म्हारी सौ की सौ, उसमें कोई कमी कोन्या, अर डटदी क्यां तै कोन्या। बेबे, सौ की सौ तो दिखणे लाग रही है, अगर लुगाई की राजी ना होगी तो किसे माणस की हिम्मत सै के हाथ लगा दे? बावली, पाणी तो तेरी बहू में ही मर रहा है। ए बेबे, के सै, उस ऊपर आला ने बेरा सै, चल ले के घर कानी। ना बेबे, मैं तो ये सांझी सी आऊंगी, मन्ने के काम करना। ठीक सै, आ जाइए, प्यास लाग रही है, तू पाणी भी कोन्या ले रही। तू संभाल, कदे रविंद्र पाछे तो फिर जा। ना, ना, खेत में छोड़ के आई सूं। सपनों की रानी कब आएगी तू? वा आई थी एक सपना की रानी, वा तो तन्ने डाट ली होगी। कुणाल, जख्मां पे नमक ना गेर, न्यू बता के काम आया था? अरे मैं तो तन्ने पूछूं, तै के करण लाग रहा है रे? मैं तो भाई आड़े खेत में पड़्या रहूं हूँ, बाड़ करण लाग रहा था, रात ने डांगर बड़ जा है। अरे भाई जमींदार आदमी सूं, खेत में रहना मजबूरी हो रही है। मेरा ससुरा, बाड़े करिए तू। और ना जा, देख, पर 16 साल चल जाएगी तेरे। बाड़े करण जोगा है तू। अरे ओड़ा घरां कोई और बड़ जो चाहे। ओए, हद में रह के बोल, के बोलना रे, तन्ने बेरा भी है ना? मेरी तो देखी जाओगी। अरे यो पूरा गांव बोलण लाग रहा, पूरा गांव पे बेइज्जती करवाए हांडे, लुगाई पे थप्पड़ खा रहा तू। गांव में बेरा पट रहा है इस बात का? पूरे गांव में थू थू हो रही है तेरी। भाई कुणाल, उस थप्पड़ की गूंज तो है ना, आज भी मेरे कानां में गूंजे है। फिर के करूं, जोर ना चलदा, माँ अर बाबू घर बड़न ना देण लाग रहे मेरे ताई। नागिन बन जा नागिन, बदला लेना है तो। तेरी जगह मैं हुंदा ना, डबल बदला लेके दिखाऊंगा तन्ने। अरे जी तो मेरा भी करे है कि बदला लूं, जो उसने मेरी बेइज्जती करवा दी पूरे गाम में, इस तै दुगनी बेइज्जती इस गाम में, उसके रिश्तेदारां में, पूरे भारत में होगी ना, जिद मेरे कालजे में शांति मिलेगी। इतने तो मैं भी बदले की आग में बळन लाग रहा हूँ। बदला लेण दा होण तने, ये मैंने कद का ले लेंदा बदला तू। तू खेत में बाड़ करण जोगा है। ओ भाई, देख, इतना ज्यादा और फालतू ना बोल। देख, नहीं, इसा मौका आ जाएगा, मैं तेरे ते बदला ले लूंगा फिर, जो तू मेरे ते बोल बोलण लाग रहा है। जेड़ा बदला लेना चाहिए, ओड़ा तो लिया कोना जाता। मेरे पे बदला ले होगा। भाई, कहने तो सही लाग रहा है, फिर चिंता ना कर, मौका आण दे, मौका पे इसा चौका मारूंगा कि समझ में कोनी आओगी। गुम चोट मारूंगा मेरी भाभी का, जिंदगी भर खून के आंसू रोओगी। इसा काम कर दूंगा कि खा ना कुत्ते खीर। समझ गया ना? मैं तो समझ गया रविंद्र, इब मैं तन्ने समझाऊं, अगर तन्ने बदला लेना है तो मौका देख, मौका देख के घरां बड़। जद बदला लिया जाओगा। मौका ए तो कोनी मिलण लाग रहा। माँ बाबू ने इसी लक्ष्मण रेखा खींच दी है कि घरां बड़ ए कोनी सकदा मैं। और देखो, कद मन्ने दोबारा रावण बन के जाणा पड़ेगा और उस ताईं लक्ष्मण रेखा तो उरे ने बुलाणा पड़ेगा, जिद मेरे कालजे ने शांति मिलेगी। तो चिंता ना कर, तन्ने सही सलाह दी है। और मन्ने तो बेरा कोनी था कि पूरा गाम में जिक्र हो रहा है इस बात का। जे मन्ने पहला बेरा पड़ जावा ना, मैं पहला स्कीम लड़ानी शुरू कर दूंगा। फिर कोई ना, इब भी देर ना हुई है, चिंता ना कर। उसने मेरे आड़े थप्पड़ मारा था ना, उसकी जिंदगी में इसे तमाचे मारूंगा, बस वा मौत की भीख मांगेगी। टेंशन ना ले, तेरा भाई जिंदाबाद सै, जिंदाबाद था, जिंदाबाद रहोगा। यो ही जनून रखेगा ना, तो बदला एक दिन जरूर लेगा तै। टेंशन ना ले। मन्ने पूरा भरोसा है रविंद्र तेरे पे, हिम्मत ना हारिए। दोस्तां का भरोसा तुम। तेरी बेइज्जती मेरी बेइज्जती है। अच्छा। जद तै बदला लेगा ना, जद तेरा भाई के कालजे ने ठंडक मिलेगी। तो एक काम कर भाई, जो आज तक किसी ने नहीं करया होगा, मेरे घर की निगरानी तू रख। ठीक है। ठीक है ना? सारी निगरानी मैं रखूंगा। क्यों, मैं गाम में जा नहीं सकता, क्यों तो गाम में जिक्रा हो भी हो लिया, तो मैं तो किसे नजर नहीं मिला सकता। लेकिन तू रह सका है, और तू उड़े की सारी सीआईडी मेरे ते देगा। कुण आओ है, किस टाइम कुण जाओ है, मन्ने तो न्यू भी ना बेरा, राहुल किस टाइम आके जाण लाग रहा है, आओ भी अक ना। कई दिन में संभालांगे बिस्ती। पूजा? ठीक सै भाभी? ठीक हूँ मैं तो। ठीक है के तू? हाँ, तम कित चाले ताला तुड़ा लाके? घेर सै यो, ताला लगाया है। कई कई दिन में चक्कर लाग गए। डांगर तो परला प्लाट में बंधे रहवे। अच्छा, इब्बे इसमें रहण को लागे के तम? यो नया लिया था, वो है। इब्बे कोनी रहंदे इसमें। रेवां तो ओड़े परला मकान में है। अच्छा। अच्छा, न्यू बता, और सासू ससुरे सारे परिवार ठीक सै के? ठीक सै भाभी सारे, तू बता अपने। अपने भी कती मौज है। अच्छा। न्यू है, तावली तावली गेड़ा मार ले तू तो, सुख शांति होगा। सुख शांति है भाभी, मेरा ओड़े जी को लाग्या, तने बेरा है, तेरा जमाई बाहर लाग रहा है, तो वो कदे कदा सा आवे। मेरी सासू बोली कि मैं दिन घरां जाया। अच्छा, न्यू है, इब जी तो तने ओड़े ही लाना पड़ेगा। पूरा कै दिन जी लगाओगी, ऐड बड़ी उरे नहीं हुई थी, घर बसा ले सुथरी ढाल, अच्छी बात है। तो भाभी, ये वे कह दे हैं, तो उनका कह्या के मोड़ूं, आ जाऊं हूँ चार पांच दिन हांडण, और ऊं भी इब आगे उसके गेला ही जाऊंगी, फिर किसा आणा होगा आड़े? हाँ, हाँ, गेला चली जाओ आड़े, के जरूरी है? ना, मेरे सासू न्यू है, दो चार दिन हांड जी, मन और सरा हो जाएगा तेरा भी। ठीक है। कोई दिक्कत ना है, मैं तो उए पूछ लिया। और ताई और ठीक सै? सारे ठीक सै। अच्छा। तेरे भाई ने एक प्लाट यो नया ले राख्या है। इसने मैं पाँच सात दिन में गेड़ा मार ज्यूं, देख ज्यूं, बारी झाड़ी काट द्यूं। पर भाई ओड़े बाहर लाग रहा था, आ गया के? ना, ओड़े ही लाग रहा है, पाँच चार दिन में एक दिन आया करे वो तो। अच्छा। हाँ। ना, म्हारे घरां तो मैं पिछली बार आई थी ना, जब आया था। अच्छा। हाँ, रविंद्र के गेला आया था। कै रुपये दे गया था? मन्ने 500 दे के गया था। हाँ, न्यू देण लेण में तो बहुत बढ़िया है तेरा भाई। न्यू दिख जाए नी गाम की छोरी कोई भी आ रही हो, फट 100 का, 50 का, 500 का देगा काढ के ने। वो तो कंजूसी मेरे गेला करया करे। मैं कह दियो नी, मन्ने सामान ल्याणा है, किमे शॉपिंग करके आणी है, इतना कंजूसीपन दिखावे, जण कोई घर में किमे कोनी। ए भाभी, प्लाट ले ली, घर बना लिया, इस आड़े कंजूसी दिख्या करे लेण देण में, ठीक सै? और बात तो ठीक है पूजा, मन्ने न्यू तो बता दे, बटेऊ के चीज में लाग रहे हैं, मन्ने तो आज लग न्यू ए कोन बेरो। ए भाभी, तू भी किसी बोली बात करे सै, आड़े आए तो करे, पूछ ले अर, पुलिस में लाग रहा सै। अच्छा है, देश की रक्षा करे, बहुत अच्छी बात है। फिर तो कई कई दिन में आणा ही था। और भाभी, दूर पोस्टिंग आ रही सै उसकी। कोई बात नहीं, फिर तो ठीक है, कदे उरे रहेगी, कदे उड़े रहेगी, और फिर कदे लोअर ड्यूटी आओगी, जा पे घरां आ जाया करेगा रोज। और? अच्छा, न्यू बता, वो तेरा भाई रविंद्र तो खेत में रहण लग गया, के दिक्कत बन गई? कद रहण लग गया भाभी? घर नहीं रहा करदा, खेत में फिर खेत खात का काम संभालदा होगा वो, ज्यां ते रहण लग गया। अच्छा, हाँ। तने बेरा ही कोनी, इसका मतलब बातां का, मैं तो न्यू ए पूछूं थी, मन्ने तो सारी बातां का बेरा है। फिर चलो, ना बेरा है तो कोई जरूरत कोनी तन्नै पूछण की। फिर भाभी, किमे होया भी होगा, के बात होगी इसी? ओ के था, सारा गाम में चक चक होगी, सारा बदनामी होण लागी। वो तेरी भाभी पर गलत नजर डालै था, और तो के के, बस पूछे ही ना, बेशरम हो रहा था कती। फिर घर गाँव। हाँ। प्रियंका कौन होगी? ए मोनिका। हाँ, मोनिका पर। तो चाचा वाली बहू, अच्छा। हाँ, तो फिर भी कर कर आगे उसने खेत में भजा दियो, ओड़ै रहण लाग गयो। साची कहवै सै भाभी तू? और मैं के झूठी बोलूं? कोई भी बात मैं गलत बोली हो के? जो भी बात हो नी गाम राम में, वा ही बताया करूं मैं तो। मेरी माँ ने तो इसा कुछ कोनी बताया मेरे आगे, ना भाई ने फोन करया, भाभी गेल्या बात होई। पूजा, इसी इसी बात बताण की कोनी होया करदी, अपणी ए बेइज्जती होवे। तम कुड़ुम्बे गए हो तो मन्नै जिक्र कर दिया, नी मन्नै भी जिक्र करण की के जरूरत थी? भाभी, सारा गांव ने बेरा है, कम तै कम एक बार मन्नै फोन करके तो बता दे यार, भी या बात हो रही सै घरां। फिर तू के कर लिया रे? फिर किमे तो सुलझेड़ा कराए हरे। अरे हो गया सुलझेड़ा, पटक दिया खेत में वो, कटी रांद एक पासै, नी और लुगाई छेड़ियां, छोरियां ने भी छेड़े रे। भाभी, वो लागदा तो कोनी, इसा भोला भाला लागे शकल तै तो। ए भोली, तेरा ए भाई सै वो, शकल तो तेरी भी भोली भोली है। फिर मन्नै के इसे काम करे हैं। ठीक है, छोड़ इन बातां ने तो, न्यू करिए, म्हारे कानी भी आ जाइए, एक दो सूट बांध दूंगी बढ़िया बढ़िया, ल्या राखे है मन्नै। ठीक सै भाभी, मेरे तो इसे बात की टेंशन होगी, ले घर ना जाऊं हूँ। टेंशन लेने की कोई जरूरत कोनी, इब सब ठीक है, कोई दिक्कत ना है। ठीक सै? ठीक सै भाभी, कर लेगा। काम तो करूंगी, अर घर आइए जरूर। ठीक सै। कदे परा परा लिकड़ जाए, कै एक दिन रहेगी? 10 दिन। ले बता, इतनी बड़ी बड़ी बात हो जाए अर छोरी ने बेरा ही कोनी। क्यों फोन करा थे ये? क्यों फोन करा तो इन्हें की बेइज्जती हो और अच्छी दुनिया है। अरे राम राम भाई खिन्नू। अरे पवन, राम राम, राम राम। घणे दिन म्ह दर्शन होए भाई। भाई, एक बात बताऊं, अपने गेल दुआ बनी रही है, बोल्या खुड तेरे न खुड मेरे न, पटवारी के करेगा भाई। मन्नै किमे काम धंधा तो सै कोनी, सवेरे ओड़ा तासां आला धोरै बैठूं, सांझ नै घरां आ जाऊं उठ के न, चाह पानी के टाइम कोडे पर दर्शन कर लिया करे, दर्शन तो तेरे कोनी होंदे। अरे इब भी कमाऊ बन रहे बुढ़ापा में तो। भाई, वो गेहूं गाहूं कटवाए थे ना, और वो तूड़ी ताड़ी बेची सै। अच्छा। और भाई, वो दो तीन जने न्यू लेता, वो ये गठड़ी बच रही सै तूड़ी की, हूंज ल्यां। मैं भाई हूंज लियो, आगले तो कौन जी लेगी ने। क्या लागा सब। मैं बताऊं, छोड़ दे काम कुम ने, और बालकां ने संभलवा दे, के सारी उम्र ओट राख्या सै बे। छोड़। पवन, हांड्या सूं खेत में जाके न हाड गोडे खुल ज्या सै, हैं? और न्यू कह जीवंदे जी की हाहाकार सै। चलो यार। करना है पड़ा थोड़ा घणा। अरे हाहाकार तै एक मेरा बात याद आई, न्यू कहूं था, छोटना छोरा का रिश्ता ले ले, ब्याह ले, के आंट लागे है, घर में दो बहू हो जाएंगी। भाई पवन, तू रिश्ता करवाओगा, तू ठीक करवाओगा, मैं तो तैयार हूँ भाई। तेरा कौन करे कुंगर, छोरा करूं, बोले मैं तो तैयार हूँ। मैं छोरे खातर कहूँ सूं, छोरा रिश्ता करने खातर तैयार हूँ। तो तन्ने न्यू को कही ना, छोरा तैयार सै, बोले मैं तो तैयार हूँ। तो भी बालकपन वाली बात न्यू की न्यू सै। बचपन की बात सै ना, अड़ जाके ना मेरे का नहीं कर देगा, मन्ने बेरा था ना। कोई बात नहीं, छोटा भाई सै, तेरे गेल मजाक कर ले यार। देख ले, करवा दे भाई, छोरा तो तन्ने बेरा सै जिसा सै, खेत खात का काम कर रहा, जिसी आगले सही बताइए जी। मेरी बात सुन ले, छोरी लांबी ठाडी सुथरी छोरी, मैं न्यू कहूँ घेटी में पानी चलता दिखेगा। दूसरी बात, लांबा चौड़ा खानदान, अच्छा बढ़िया जमींदारा, और के चाहिए? बस भाई, फिर तो सही सै। हाँ। सुलझोड़ा टाबर होना चाहिए, काम धाम में अपना सही कर ले। सुलझोड़ा की बात सुन ले, आगले राखे म्हैस पांच, और सारा गोबर का ना, भारी का ना, धार का ना, डोकी का, छोरी न्यू मन को छान सी ठाओ काम की। बस फिर तो भाई मौज हो जाएगी भाई, इसा ही टाबर। मौज मन को तेरे पौ 12 25 है, डांगर कहे बांध लिए, एकली कोनी हालण दे। काम करण वाली छोरी है। एक बात था, अरे कमाऊ बालक अपने घर में आ जाएगा, अरे और नहीं तो ससुराल हांसी बाणी का तो सीर होगा। अरे या तो सही है, और आजकल का भाई इसी आवा सै, न्यू कहते किलो दूध ले लेंगे ना, थैली आला ले आवांगे, गोबर कोनी पड़े। एक बात तो थैली आला दूध पी के तो थैली में हांडेंगे फिर, वो बारणा खुले कड़ा है। पहले तो बेरा लासी तासळियां में घाल देंदे लोग, ये लोगां ने कोनी मिलती। तासळियां में तो जब घालन, जब के धार डोकी रख दे हो। और अरे, और जुगती क्या है, यो प्लाट दे खाली पड़्या है, इसमें पांच चार म्हैस बंद है, दूध का दरनाट उठे, खाए पी के छोरे भी लड़ाई हो जाए। भैंस तो घणी बांध ले, करे कौन, करके तो राजी कोनी है, फ्री में दूध कोई ना दे भाई। थैली ल्याओ मेरे आगे, कई बार कह लिया, प्लाट खाली पड़ा सै, खसमड़ो, कोई गां रै, भैंस रै, किमे जोड़ लियो। भाई, उनके लक्षण तो इसे हैं, अगर जो बकरी बांध ले ना, तो बकरी भी कोन डटै। तो कर भैंस की बात। एक बात तो हिम्मती का राह में माती हो है, हिम्मत तो कोई नहीं, गोडे टूटे पड़े हैं। ना, ठीक कह सै भाई, काम करके कोई ओ उड़ै बैठ्या माणसां में पंचायत में म्हारे दादा धोरे की बात है, बोल्या मैं फलाणा कर दूं, धकड़ा कर दूं, बहू का मार दिए होंगे। बोल्या बेटा मैं बैठ्या हूँ, तू चिंता ना करे, काल को बात हो जा। मैं बोल्या रे माँ बावळा भाई, ओ दिन कड़ै गया, अर सारा कुणबा तेरी बीरबानी नै पीट्या करदा, तो आज इनका ठेकेदार बणै है। छोड़ उन बातां नै, तो कोई न्यू चलदी रहा करै, अर कित जिक्र, हाँ, क्यों किसी जिक्र करियो का, अगर चुगली हो सै। न्यू कहूँ था छोरा आळा यो सूत सा बैठा ले, रिश्ता करवा दूंगा। तो भाई करवा दे, मैं तैयार सूं। अरे रिश्ता तो करवा दूं। न्यू कह दिया, तेरा कोन करवाता, छोरा करवाऊं। हाँ, कोई बात नहीं, मैं कोई नहीं कहूँ, तू डरे ना कर। सारी हाण मजाक कोनी करया यार। मैं न्यू कहूँ था, फेर वो के नाम सै, अगले नै बुलाऊं कि तू चाल छोरी देखण। अगले नै तो न्यू समझ ले, जब मन्नै कह दी ना तो पक्की है, क्यों छोरा देख्योड़ा, सुथरा छोरा तेरा, कोई न्यू तो सै कोनी भाई किमे कमी सै छोरा में। फेर पवन तन्नै छोरी देख राखी सै, एक बार चाल पड़ांगे। हाँ, एक बार न्यू आंगली सीध तो होणी चाहिए मेरे यार, न्यू थोड़ा है। एक बार चाल पड़ांगे। हाँ। और टेम सा काढ दिए भाई, 2-3 दिन में। टेम नै तो भाई अपणे धोरै तो टेम में टेम सै, कोडे पर तेरा जी करै उसे टेम चाल पड़िए। हाँ, वो मोटरसाइकिल चलाणा आंदा हो तन्नै? हाँ भाई, मन्नै को फड़फड़ी चलांदे आंदे, तन्नै बेरा है। एक हाबर का अर एक जाबर का, दोनों थोक बराबर का हो। है बेटा, न्यू बता, आंदे हाण किमे दिक्कत तो ना होई? माँ, दिक्कत तो किमे कोनी हुई, पर थामनै मेरे गेल्या यो के करा? के कर दिया? थामनै बताणा ही जरूरी कोनी समझा, रविंद्र नै इतना बड़ा कांड कर दिया। कोई बात ना बेबे, ये बात तो चलती रह्या करै। ठीक बस सै। बेटा, डट जा, माटी गेर उन बातां पे, आज की कोन्या वे बात, ठीक सै? पर माँ, तम न्यू सोचो, मन्नै पड़ोसियां तै बेरा पाट्या ये बात, अर तमनै फोन करके एक बार भी बताणा जरूरी कोनी समझा। बेटा, पड़ोसियां का काम के सै तन्नै बेरा नहीं, और इतनी सी बात होगी ना, और बड्डी बणा के बतावेंगे। अर जो आई गई हुई बात है, उस पे माटी गेरो ना, उसनै खुरदोगे तो फेर पुराणे जख्म हरे होणे सै, और किमे कोन्या। ठीक सै माँ। कोई बात ना माँ, मैं चाय पाणी बणा दूँ। हाँ, बणा लिए। न्यू बता, चाय पीवेगी कि ठंडा? ए माँ, न्यू कर, चाय तो रहण दे, गर्मी कितनी हो रही है, ठंडा पिया दे बेबे नै, और गर्मी मरती आई है। फेर फ्रिज में धरया होगा। खत्म हो लिया, वो मन्नै पी लिया था। इब तो हमें थारी ए गांदी रहोगी कि मेरे तै भी पूछोगी? ए, पूछांगे। चल, मन्नै न्यू बता, बटेऊ के के ज्ञान सै, ठीक सै नै? ठीक सै, ड्यूटी पे जा रहा सै, घर नै आए। उसका काम धाम चल रहा होगा। कितने दिन रुकेगी? मेरा कति जी ना लाग रहा था तेरे बिना। 10 ही दिन रुकूंगी। 10 ही दिन? हाँ। देखिए माँ। के बात भाई? के बात के? इब कौन सा काम रह रहा है? खेती का जो काम था वो सारा हो रहा है, तो बिजाई का काम सै, तो वो तो तेरे सासू ससुर अपने आप संभाल लेंगे। माँ, म्हारे घर नै किमे काम कोनी के? डांगर हम भी राखां, घर म्हारे माँ, भी है। इसके तो सासरे का पाणी लग गया। अच्छा, इसनै न्यू पूछ के देख, तेरा कोन लाग रहा? हाँ, तू अपणे घर नै जावै। मन्नै सासरा इतना बढ़िया मिल रहा है। वैसे तो मन्नै भी बढ़िया मिल रहा है। ठीक सै, कुछ तो डटेगी वो। 10 दिन का कह दिया, 10 दिन के 15 कोई ना, या 10 दिन कहण लाग रही, आपां इसनै 20-25 दिन कोन्या जाण द्यां। बात तो आपां नै करनी है बटेऊ तै। अरे बटेऊ बेचारा ऐसा, एक बार न्यू कहवांगे ना, ये 5-7 दिन और बैठी है, वो कोन्या ना नुकर करै। माँ, बटेऊ के थारी बात नाट्या करै। हाँ, तेरी सासू के के ज्ञान सै, उसकी बता। ठीक सै माँ, वे गोड्डां की दवाई मंगवाई थी, अर इब ढंग सिर चालण लाग गई है थोड़ी। है, आजकल तो मन्नै वे न्यू सुणी है, वे गोड्डे से दूसरे घल जाएं डकणी सी। ए माँ, रहण दे, दूसरे क्यूकर डलवा देगी तू? अरे मशीन आया करै वा। मशीन कोन्या, दूसरे ये घल्ले सैं इसमें। ये घल्ले सैं ऊपर वाली। डकणी डकणी सी जो अपणे या होवै ना। माँ, अगली न्यू कहण लाग रही, मेरी सासू दवाई लेकर चालण लाग गई। ना माँ, वे कोनी घलवाई, ठीक सै, दवाई लाग रही सै। चलो। अच्छी हांडै फिरै सै। ठीक सै ना, मैं वो ठंडा ठंडा ले आऊं, ठीक सै? इब तू जाके ले आओगी के? फोन कर दे। फोन भीतर धरया, फोन ए तो करूंगी। ठीक है, राहुल धोरै फोन कर दे, ले आओगा वो। ठीक सै माँ। अरे वो कित जा रहा सै, मन्नै दिख्या ही कोनी। वो भी अपणा ड्यूटी पे, और कित जावै था। अच्छा, मन्नै फोन करया था, न्यू बोल्या ना मैं घरां ए रहूंगा। फिर भूल गया होगा ना, काम का प्रेशर इतना रहा है उसके ऊपर। बेबे नै कड़ै याद करा था, उन्नै काम काम दिखे है। तू एक तो माड़ा मन ना करया कर, इब आ जाएगा थोड़ी देर में, फिर थारा वही बचपन आला लड़ाई झगड़े शुरू हो जाएंगे, मन्नै के बेरा कोन्या। और मेरे बाबू कित जा रहा है? बाबू तेरा तासां कुटणियां धोरै। बस बाबू नै तो उनतै ही फुर्सत कोनी। घर नै बस मैं अर तेरे भाभी सां, हम दोनों सां बथेरे, एक दूसरे के मुंह कानी देखे राखां हां, किमे बात हो तो बतला ल्यां हां। नहीं तो तम भी लिकड़ जाया करो उनकी ढाला, न्यू कदे हम भी हांडण जावां हां। हाँ, हम चले जावां, हम जे एक दिन भी घरां नहीं रहे ना, तो न्यू कह देंगे, बेरा कोन्या ताला मार के कड़ै गई सै। तम जाओ ना जब तो वे पाछे पाछे आ लेंगे। हाँ। आप जाओ ना, वा कोन दिखे उननै माँ। या तो ले सही। अर तेरी नणद का के बात है, ब्याह भी कोन्या करोगे? हाँ, इब देख कितना काम पड़ा है, और ठंड होण दे थोड़ी, 10वें 11वें महीना में करांगे। अच्छा, हाँ, जिब्बे तो कहूँ सूं, रिश्ता रास्ता तो जिब्बे पक्का कर दिया था तमने, मैं ब्याह की इतनी क्यां तै वार करण लाग रही हूँ। माँ, तन्ने बेरा ना, उसका बटेऊ बाहर रहवे है और वो इब आवेगा 2 साल में, फिर कर द्यांगे। चलो ले, ठीक सै भाई, अगला की बेटी अगला का धन, आपां तो ब्याह में जाके नाचणिये सां। ठीक हो सै माँ, अर इब्बे तैयारी करण लाग गए हम तो, थोड़ा थोड़ा। राहुल, कित जा भाई? भिवानी जा कहूँ था बाबू। अरे भिवानी तो फिर मन्ने भी काम था एक। बोलो। पहले एक बात बताऊं हूँ, वो पवन कोन्या के? चाचा पवन? हाँ, रविंद्र के रिश्ता की कह है भाई। न्यू कह सुथरी छोरी सै, करवा दूंगा। बाबू, क्यों किसे की छोरी ने डोबो हो? थमने के बेरा कोनी रविंद्र का? अर मेरे के फर्क पड़ा था, ब्याह भी द्यो, कम तै कम ढूंढ तो बस जा हमारा तो। अरे या है कहूँ भाई, उसका भी बस जाएगा भाई। और भाई माँ बाप ने तो भाई चाहे किसा ए छोरा हो, चाहे चोर क्यों ना हो, वो ही प्यारा होया करे। बाबू मेरी बात सुन, ब्याह बेशक तो कर दे, ना तो मैं उसका ब्याह में आऊँ और ना मैं जाऊँ। भाई वो होगी, वो होगी, उन बातां माटी गेर दे, ये क्यों ढिंढोरा पिटवा हो? बाबू, थम या तो अपने घर में बेरा ना, ये ढीले होठ छोड़ के ने कह दी, आगे होगी जो होगी, हैं? तो ये उसने गलती मान ली थी भाई, बतेरा झांगड़िया था, समझा दिया ही। और ये लोगां किसे ना बेरा के घर में हो रहा है, मैं ब्याह में ना जागा, नहीं बेरा पड़ जाएगा। कोई क्या बात खाता नहीं। कौन बढ़िया, कोई सारा गाम में थू थू हो रही सै, किसे ने कोनी बेरा, न्यू बताइए मेरे ती। फिर भी बाबू, बस मन्ने बता दी, मैं तो है ना, वो कह करे राड़ तै बाड़ अच्छी, ठीक सै, वो अपना रास्ता है, मैं अपना रास्ता है, बढ़िया वो चल रहा। अगर वो न्यू कहेगा, अब भाई मन्ने इस घर में रहना है, तो इस घर में रह लिया, मैं तो अपना प्लाट बना लूंगा ना, खेत बना लूंगा, ठीक सै। बाकी पर मैं उस आदमी का फेस नहीं देखना चाहता, क्योंकि काम ही इसा कर रखा उसने। अरे काम तो कर दिया भाई, के करां, कड़ मरां, के गाम छोड़ां। मन्ने तो बता दी थारे ती, जो थारा जी में आवे, वो देख लियो। करड़े काम कर दी, तन्ने तीसरा रास्ता रोक दिया। तो मन्ने तो जब भी कह दी थी बाबू, ठीक सै, भाई सै वो, हैं? इसे तो काम दुश्मन भी ना करते बाबू। भाई, उसने हम न्यू कहा, कोई बात कोनी, माफ कर दे, माफ कर दे। बाबू, या जिंदगी लिकड़ जाएगी मेरी पूरी, लेकिन उस आदमी ने जिंदगी भर माफ नहीं करूंगा, काम ही इसा कर राख्या है। और थारा कहण ते मैं कहा, चल कोई बात ना, ना तो इसा काम करना था बाबू, जेल में भेजना था मन्ने। अरे जी तो म्हारा भी इसा करा, किसने जेल में घालना कि दूसरा सै, के करां? इन्नू थोड़ी किसी की हिम्मत थोड़ी, म्हारे घर का ना कोई देख ले। ठीक सै बाबू, कोई बात म्हारे नहीं। इसा काम कर अगर थामने किमे काम सै तो मैं तो बता दे, गैली चलना है, नहीं तो गैली चल पड़ियो। काम तो था, वो कोन्या के तेरा फूफा वो एडमिट हो रहा सै, वो फोन आया था उसका, नू एक बार फिर वो तो हिसार हो रहा है एडमिट, काल ही चल पड़ूंगा फिर। मन्ने भिवानी सुणिया, बोले भिवानी हो रहा सै। भिवानी हो रहा है, ओड़े तो फिर रेफर कर दिया के? कर दिया हुआ उसका, वो कदम हॉस्पिटल में बताओ है। अच्छा। वही समझ लिया को होगा जान पिछाण का। एक बार हाँ, ये तो वो फ्री वाला भी तो चल रहा है ना। उसका फ्री का चक्कर में आ गया वो, आयुष्मान कार्ड तो हो रहा था ना वो। ठीक सै, कोई ना, फिर आपां इब्बे चालो तो फिर और हो लियो तैयार के। फिर क्यों भीतर तो पीसे दे ले आऊं भाई, क्या की जरूरत पड़ जाए, दे आवांगे, पूछ तो लेंगे। चलो लियाओ तो फिर पीसे। हैं? लियाओ। हाँ ना तो थोड़े बहुत तो मेरे पे पड़े, कितने के रुपये चाहिए? 15-20 तो पड़े मेरे पे। इधर ले फिर भी भतेरे सै, फिर भी न्यू कह भाई, इसा सौदा हो सै, न्यू तो आयुष्मान कार्ड तो है, फिर भी भाई इसा है, कोई ना, न्यू हाँ, भाई, थोड़ा, हाँ, कोई बात नहीं, बाहर भीतर रिश्तेदारां को पीसे घणे लाई जा सै। हाँ, या तो सै, ये न्यू लगा लो ना, अगर एक मेहमान आ जाए, 100 रुपये तो खराब हो ही जा। 100 तो सरदा भी कोन्या आजकल। बताओ, थोड़े बहुत। 20 रुपये ही तो और कोई बटेऊ चटेऊ आ जाए तो न्यू लगा ले, बुआ ने तो देने पड़ेंगे, 100 रुपये की तो बात भी होंदी होगी। ठीक सै, तो मैं पैसे भी ले आऊं और वो ले आऊं, रोटी भी घलवा ले आऊं, ठीक सै? खा लेंगे ओड़े। ठीक सै, तो चलो। आ जा। नहीं ताई, के जीणा मेरा तो। बेटा, तन्ने बात तो सारी बताई दी, अर ले मेरा भी जी करा था तेरे गैल बतलाण ने। पर एक बात बता बेटा, तू घर ने क्यों कोनी आंदा? हे देख, तू वो देख सा था ना, जिब मेरा आंगन में खेलण लग गया करदा, वो सांझ ताई जाया भी ना करदा। अर कदे तो मेरे धोरे पड़या सै, अरे तू दिखे कोनी, तो मेरा जी सा ना लागदा। ताई, जी सा तो मेरा कोनी लागदा। गाम में ना तो किसे तै बोल सकदा, ना किसे घरां जा सकदा। बस म्हारे प्लाट में जाके रह गया रहूं सूं, फिर खेत में आके सो जाऊं हूँ। मैं तो रोटी भी आड़े पहुंचाऊं हूँ। बेटा, देख, मैं तो तेरा कसूर मानती कोनी, हैं, वा ए काम की कोन्या, ना तो इसा सूधा छोरा के होड बड़ा लम लगा दिया, शर्म तो उसने आनी चाहिए। कति बेशरम है ताई, फिर के करूं? लुगाइयां की सारी मान ले हैं, अर म्हारे माणसां की एक भी ना मानता कोई। बेटा, मैं तो सारी गलती तेरे माँ बापां की समझूं सूं। उननै दबड़काणी थी ना, पीहर काढ दे, आपणे अक्कल आ जा, साल 6 महीने रह के धक्के खा के आप आ जांदी। छोरा कर लम लगा सै, कसूती आत्मा बड़ी मेरी तो बेटा। फेर वाए बात सै, दूसरे के घरां में के चारा चालै सै। ना, ना, इस तो मेरे घरां ए बड़न का चोर हो गया मैं। के करूँ ताई, मैं तो मर जाऊँ ना, तो ही बढ़िया सै। ना बेटा, नू ना बोले। अर घर नै तो तन्नै आणा चाहिए। तेरी बेबे पूजा आ रही सै। अर वा छोरी नू कहै थी, मेरा तो भाई तै मिलण नै कसूता जी करै सै, अर खेत में मेरे पै जाया कोनी जांदा। पूजा आ रही? हाँ, अर तन्नै बेरा सै, तू अर पूजा दोनों बचपन में किसे लड़या करदे, कुकर खेल्या करदे, भाण भाई दोनों, हैं? अर बेटा, चोर क्यों हो रहा सै? घर तो इतना ए तेरा सै, अर इतना ए उसका सै। अर छोरी बेटा, घणी कसूती मिलण खातर तड़पण लाग रही तेरे तै। ताई, देख, एक ए बेबे है, वा घरां आ री, ना मेरी माँ नै बताई, ना मेरे बाबू नै, अर ना मेरी बेबे नै मेरे तै बताई कि मैं आण लाग री सूं। बता के करूँ इसी जिंदगी का, खुद का आग लगा ल्यूँ तो ए बढ़िया सै। ना बेटा, देख, तेरे माँ बापां नै तो इसा तोड़ के बगा दिया, जणू उननै जाम्या ही ना था। अरे वा तो बिराणी जाई सै, कम तै कम यो तो तेरा परिवार सै, अर तू उनका खून सै, शर्म आणी चाहिए। अर आंगलियां तै के नाखून दूर होया करै, उननै तो तू घणा दूर बगा दिया। उननै कम तै कम न्यू तो कहणी थी, भाई बेबे आ रही सै, आके मिल के जा, सौ बतला के जा भाण गेली। ताई, उननै मैं तो न्यू राख राख्या है, जणू खेत में सिरी रहा करै ना, बस टुकड़ां के ऊपर पड़न लाग रहा हूँ उनकै। हाँ, बासी तिबासी रोटी खाई जा, खाटी लासी पी जा, अर उनका धंधा पेली जा, आग लगा दे ना उस काम कै, एक दिन करै ना किमे। ताई, तू कह दे मेरी बेबे नै, एक बार खेत में आ जाएगी, अर मेरे तै मिल के चल जाएगी, मन्नै तो शकल भी ना देखी है। बेटा, तेरी बेबे भी कसूती रोवै थी, न्यू कहती, मेरे भाई रविंद्र बिना म्हारा घर सूना हो रहा सै। मेरी तो आप आत्मा बळण लाग गी उसनै देख के नै। क्यों, भाण बेटी तो बेटा बार त्योहार मसां लिकड़ के आवै सै, कुण किसे नै भेजै सै, कुण आई बैठै सै। सही कह ताई, फिर के करूं, कर्मां के लेख उघाड़ उघाड़ देख, मेरे कर्मां में यो सब लिख राख्या है। अर वो दसोटा काटना पड़ेगा मन्नै। राम नै भी 14 साल का बनवास काट्या था, अर मेरा बेरा कोनी कै साल का बनवास सै यो। बेटा, बनवास तो तेरी लिख दिया, तेरे कर्मां में तेरी भाभी नै लिख दिया ना, तेरे इसे बुरे कर्म ना थे। वो ए था, तेरी माँ गोदी तै भी ना तारया करती। अर तेरे बाप नै, तेरे परिवार नै तेरी जमा ए जरूरत कोनी। वो राहुल, वो तो न्यू सोचै सै, सांझ पहली मार द्यूं। अरे तेरी माँ का जा सै, भतेरे समझावां बेटा, फिर के बेरा के दिमाग में चाल रही है, के सोचै वो। बेरा ए कोनी किसके दिमाग में के चल रही है। तू बेटा क्यों डरै सै इतना? तू जा ना घरां अर मिल के आ अपणी भाण तै। सही कह, कम तै कम मेरी भाण तै तो मिल आऊं, बारणा पै तो उल्टा जा, मिल के, जे घरां नहीं बड़न दे। सही बात सै, सौ पूछेगा अपणी भाण की सुख की दुख की। हाँ। भाई ए ना पूछे तो और कुण पूछेगा रे? आज शाम नै हरा लेके जाऊंगा ना, तो पलाट तै सीधा घरां ए जाऊंगा। ठीक बहुत भला ताई, तन्नै बता दिया मेरे ताई। अर देख, तू जा, जे कोई और देख लेगा ना तेरे तै बात करूँ था, म्हारे घरआळां नै बता देंगे, फिर तेरे पे काठ कोरड़ा होंगे। ए बेटा, मैं तो गाम में सब तै भली लुगाई सूं, मन्नै कौन के कहेगा, सब नै बेरा सै, मेरे तै सूधी लुगाई पूरे गाम में कोन्या। सुणै है के? हाँ जी। इसके के के हो रहा है? इसकी या फिरकी है ना, हाँ। या खराब हो रही है। अच्छा, ठीक सै यार, या डोरी भी कट रही है दो चार जगह तै, या भी इस डोरी नै बदलवा ही ल्यूंगा। एक ये खटका लिकड़ रहा है। मैं तो न्यू कहूँ थी, नई ले आओ ना, वो बढ़िया, इतने पीसे इसमें लग जाएंगे, इतने नई आ जाएगी। तो इब खाली सैलरी मिलेगी ना, जब ले आऊंगा। इब तो इसतै काम चला ले, न्यू लगा ले, या भी ठीक हो जाएगी, हैं, अर वा भी आ जाएगी नई। ठीक सै, इसनै करवा ल्यूं। और एक बार है ना, जाम सी हो रही है तो, है ना? हाँ। कोई बात नहीं, दिखा ल्यूंगा। अच्छा, न्यू बता, के सामान लेना है और वो भी ले आऊंगा यार। सामान तो सारा ही खत्म हो रहा है रसोई का। फिर लिस्ट बना दे यार, ल्या दूंगा मैं। ये जाऊं तो सूं, पाछा आऊंगा एक हफ्ता में। ठीक सै, लिस्ट तो मैं 2 मिनट में तैयार कर दूंगी। पर मैं न्यू कहूँ थी, चीनी तो इबकै 5 किलो ले आइयो, और वो चाला गुड़ नहीं आया करै, हाँ। वो ले आइयो, माँ बाबू खातर भी सही रहेगा और घर में सभी पी लेंगे। ना, ठीक सै। भाई, मैं भी न्यू कहूँ थी कि तू जाण तो लाग रहा सै, अर नहर धोरै सावित्री आंटी होर, मन्नै भी जाके आणा था, छोड़ देगा के? पूजा, उनके के लेवण जा है? भाभी, उनकी छोरी मेरे गेल्या पढ़ेड़ी है अर वा इब आ री है, तो मन्नै सोच्या उस तै मिल आऊं। तो फिर के बात होगी? मैं तो पूछूं हूँ, गाम में दुखी होएगी, कोई बात ना, छोड़ दियो। ये बाइक पे मेरे गैली जागी और आंदी हाण मेरे गैली बिठा ल्याऊंगा, और जल्दी मिल माल लिए। ठीक सै, तू आंदी हाण बिठा ल्याइए। देख, कदे उसके गैली बाजार में पहुंच ही पावे। कोनी जांदी, माँ मन्नै सारा सामान दुआ ल्याई। अच्छा? हाँ। आए, तू आवे है बाद में, पहला तेरा सामान आ ले है, या कोई बात हुई? फिर के हो गया? घर की छोरी छापरी नू कोनी आंदी कि लेवण आवे है। भाभी, इसके तो सारे दिन नूए लगी रही, या इब लेके जाओगी, इब इसका सामान। कोई बात ना, भाई है तेरा, कह दिया करे। सारा ढूंढ नै ढो दिया है अपना ओड़े। फिर के बात होगी, तू कमाण लाग रहा होगा। कमाण लाग रहा होगा, फिर तेरे खातर कमाऊं, काल नै म्हारे ही बालक होंगे। बाजार में भी जाणा है आपने, फिर नू कहोगे मैं लेट हो रहा हूँ। इसका गैल माथा मार लियो एक बार, ले आऊंगा सामान, तू लिस्ट बना दे। तो बाद में मार लियो। आए चुड़ैल, तू नू बता, वो बटेऊ कद आवैगा लेण? मन्ने कोनी बेरा उसका, ठीक सै, वो ड्यूटी पे जा रहा, तन्ने के बेरा? तो जल्दी जल्दी है ना, अपणा आगे हो ले, अर पहुंच जा अपणा, घणे दिन हो गए। कित जाऊं? अपणे ओड़े सासरे। मैं कोनी जांदी। लिस्ट अर सामान। किसी बात करण लाग रही है, ये 2 मिनट में बना भी ले आई। जो सामान जरूरत थी, वो ही तो बना के ले आई हूँ। देख, इसकी स्पीड देख ले। और? ये चार सामान लिख ले। फिर तन्ने बेरा कोनी, बीए कर दी। एमए तो तेरे भाई ने करवाई कोन्या, मन्ने तो खूब कही थी। नू बोले, के करेगी पढ़ के? म्हारा अनपढ़, किमे आंदा ना जांदा ना इसने। पढ़ भी लेगा। 45,000 का गुट्ठा लगाऊं महीना आला दिन, समझ गई? हाँ, फिर भी यो इतना कंजूस है, भाभी देख ले। कंजूस ना क्यों, तेरे तक के कौन देंदे हमें? कोई बात ना बेबे, मैं दे दूंगी। हाँ, सारी हाण नू लागी रह सै, तू तो यो सामान ले आई, तू इतने रुपये लेके जागी, बेरा नहीं इसका। नणद बाई बोल लिया करे बेबे। के हो गया, नणद भी तो भाण समान होगी। ये इस पे सीख ले सारा सौदा, इसने बेरा है। मन्ने सारी चीजां का ज्ञान सै। हाँ, रहण दे। ठीक सै। अच्छा, लागे ना ले। यार, खा खा के ना बाहर की चीज। छोरी, तू नू बता दे, मेरा पेट पे क्यों तेरी आग चसी जा सै? फिर ठीक कहूँ सूं, इसने बेशर्म ना कर ली। तेरे बाहर वार है अपने। मेरे ससुरा नर्रा भी अड़ंगा हो रहा है, इतना अड़ंगा पद है, इतना। ताऊ राम राम। अरे राम राम कुणाल है, आ जा भाई। हाँ ताऊ, क्यों कांड्या में बड़ रहा था? भाई कांड्या में के बड़ रहे? हाँ, नू था थोड़ी सफाई सी हो जाए, तो नू खाट घालण रहा हो जाए। म्हारा बरगा बूढ़ा बडेरा बारणा गए बैठा सुथरा लगे कर। थाने यही काम सै, मन्ने थारे तै इतनी बार समझा ली, ओड़े प्लाट में डांगर ना बांध्या करो, थम फेर लेओ और देओ, ओड़े बांध देओ। बेटा, डांगरां की बात न्यू सै, खाली पड़्या है, उसने सिर पर धरो, बनाओ जब खोल लेंगे। ताऊ, मन्ने सोमबीर तै पचास बारी कह ली, मानते ही कोन्या थम। हाँ बेटा, एक बात बता, तन्ने कही तो सोमबीर तै, और छो मेरे ऊपर आ रहे है, के बात? इब ताऊ मन्ने एक बात बता, थम तो बड़े स्याणे हो, उसते तो मन्ने कई बार कह ली, इब थारे तै कहूंगा, थम ए मानोगे बात तो। हाँ, बात या ठीक है बेटा, अगर बड़े स्याणे हो ना, तो हम गले मर भी हो जाए है। एक बात हो, झोटे झोटे लड़े और बोझे आंखों, म्हारे गले तो वा बन रही है। अरे तम भाई भाई सो आपस में बोल चाल के ना और बतला के काम काट लिया करो। और रही प्लाट की बात, तू नाराज सै तो बेटा उसमें वा गा है, कोनी बांधण दूंगा, और तो के कर सकूं मैं? ताऊ, मन्ने सोमबीर तै घणी बार कह ली, मैं चेजी लगाऊंगा, वो डांगर बांधणा छोड़े तो मैं चेजी लगा लूं ओड़े। रे मेरा बेटा, तू चेजी लाण जोगा हो, मैं तो घणा राजी सूं। और जब तू तड़के चेजी लांदा तो मैं नहीं खोल ल्याऊंगा ये ले। तू क्या ना खाया है बावला बेटा, नाराज होया करे है के? अरे एक बात और कहूंगा बेटा, एक बात हूँ, यो गुस्सा हो ने कुछ देर का होगा, इसमें नुकसान होया करे। गाभरू बालक सै, मारना हो उभरता खून सै, फिर थोड़ा ठंडा सीळा करके खावे। ताता तावला किमे कोनी धरया, या जमीन जायदाद सब किमे उरे रह जाएगा, गल गई किसे का। और सुना, तेरा काम धंधा किसा चल रहा है? काम धंधा तो ठीक चल रहा था वो। वैसे भी तो अपना काम में बरकत सै, तो सब के में बरकत सै। कद बनाओगा मकान मुकान तू? मकान तो उसने भाई ने कह दिए, डांगर नहीं बांधेगा, और कल चेजी लगा लूंगा मैं। बेटा, काल की तो बात नहीं, ईंट हुआ से, ईंट तन्ने गिर रखी है? मन्ने गिरवा रखी है। अरे वाह मेरा बेटा वाह, बढ़िया है। वो गौखड़ी ने खोल के ना, और मैं घरां ले आऊंगा। और नहीं, उरा बांध ले, ये जगह पड़ी। आड़े जगह है, जगह है, आड़े सफाई सी करके आड़े बांध ले। मैं भी न्यू करूँ, छोरा तो बतेरा ठंडा है, सीळा सै। आज न्यू कुकर छो मारया, मन्ने के बेरा इनका भाईचारा बिगड़ रहा है। हैं? चलो ठीक सै बेटा, आ जा, क्यों चाय पानी पियाऊं मेरे बेटे ने। और के। के बात है? आ गई के तू? कित चल पड़े? मैं तो रोटी लेके आई थी इब। वो छोरा भी कोनी बयान कित ओड़ जा रहा है मन तो। रविंद्र कोन्या? हाँ, हाँ। न्यू कड़े चले गया फिर? के बेरा, मन तो कही थी, या पालक सी हो रही है, एक पानी हंडा दी, बस सुक्का कोनी की। या तो बात ठीक सै, फिर गया कड़े वो? तो ये मेरे तो कह के जा, तो बता दी रोड के जा रहा है, मैं तन्ने इन्हें को स्वाड़ कोनी आ। तमाए जिब कोन्या था उरे? आड़ तक को था ने। वो छोरा था, मशीन लाग रही, बोले, "हमने ना दिखया है।" ए भगवान। कटवा दे होंगे। और मैं तन्ने कहूँ था भाई, मशीन का ऊपर नहीं कर ली मेरा भाई, कदी आड़ा मारा या पालक भी खींचे आड़ा, थोड़ी घणी बुरी सै। वो तो रही सै, या बात तो मानण की सै, पर नू सोचो ना, वो गया कड़े सै, राहुल धोरै फोन करके बूझ जा रे, कड़े वो घर कानी ना चल्या गया होवै। घर में चला गया? हाँ। घर ना के जा सै, घणे दिन हो गए, धमका बच गया, मैं यार खेत में रह सकूं। जावे तो कोन्या, फिर भी है ना, दिमाग फिरदे हाणी वार कोन लाग्या करे। बेरा कोन्या के दिमाग में चालदा हो, के नहीं, अर के होणी होंदी, के हो जे। आच्छी बोल है, शुभ शुभ बोल है, न्याऊ ना बोल है। स्याणा, ठीक है। उस हादसे के बाद में है ना, मेरे तो नू ही चालदा रह दिमाग में, कड़े ये छोरा किमे उल्टा ना सोच जे। ये भी इसी हरकत कर भी दी नहीं सै ना, ये तो राहुल ने छोड़ भी दिया था, ये छोड़ा नहीं राहुल इसने। पर ल्या दो। मन्ने भतेरा प्यार तै समझाया था, तोता की ढाल समझाया था। समझाण में तो कौन कमी छोड़े सै, हर जो भी मिल्या सारयां ने समझाया सै वो। ले, कहवा तो नू ही था, आइंदा इसी गलती कोन्या होवे। फिर भी, अर फिर वा थारे आली बात भी सही है, क्यां तै उल्टा सोचण लाग रही हूँ। इन्ने बिन्ने गया होगा किते, सारी हाण खेत में भी के पड़्या रह्या जा है। सौ काम सै, यार दोस्त ने किसी ने बुला लिया होगा, यार दोस्त ने, या भी हो सके सै। हाँ, फिर रोटी तो खा ली दोपहर, मतलब सांझ होगी जब मैं दोपहर तै। और तू भी जब मैं 3 बजे रोटी लेके चाली सी। अरे काम हो गया था घर ना घणी है, के करूं, उसका भी तो किमे काम करवा के आणा पड़े सै। अर फिर वो बाला कोन्या के, उसके आसन कोन्या, उस धोरै चली गई थी। असली बात तो बतांदी कोन्या, नैनो का बाला धोरै चली गई थी। या दूसरा कोई साथ तो कोन्या। सबेरे रोटी खा आया था, ना तो मैं तो कालजा लिकड़्या उड़ान तक। तो वो इतना जल्दी रोटी कोन्या खावे ने, कितने जल्दी ले आओ चाहे रोटी, वो वही 2:30-3 बजे खावे है। नू कह मन्ने भूख इसे टाइम लागे है जी। मैं क्या चल ले, वो खाओगे तो उसे टाइम तो गरम गरम ही ले जाऊंगी। फिर रोटी धर के चालांगे उसकी गेली घर। अम्बे, आड़ै कौन छोड़ेगा? उस दिन तो तू बच सकी थी, आज ना बच सके। तेरे कारण मेरी कितनी बदनामी हुई है गाम में। और देख, उसका हिसाब तन्ने देना पड़ेगा अब तो। चल। आज ना बख्शूं तेरे ताईं। मैं बचा लो। समधी जीजा, तू आड़ै? रविंद्र, क्यों रहे हो? कुछ ना, तू चाणचक ने किस तरह? अरे नू बताइयो, हो के रहा है? कुछ ना हो रहा, तन्ने के लेना देना है? मन्ने के लेना देना? हाँ। मैं इस घर का सदस्य हूँ। चल मेरे से बात कर। मान लिया घर का जमाई है, फिर म्हारे फैसला में बोलने का तो हक ना है? किस जगह पर से? अमीन, मैं भूल जाऊंगा कि मेरी बेबे का घरआला है तू। अरे, ये बोलने लग रहे। रुक, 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 रुक। भूल जाएगा, मैं तेरी बेबे का घरआला हूँ। मान ले तू भूल गया, खाकी पहर रहा हूँ। बस, इस कारण इब ताईं मेरा हाथ ना उठा तेरे पे। क्या हो गया इबे? क्या हो रहा है यो? उठा ले फिर। कसर क्या की है? क्या बात है? राम राम जी। रविंद्र, तू खेत में कोन था आड़ै? खेत में तो जद था ना बाबू, यो आड़ै आ रहा था। हाँ बाबू। तन्ने फेर हरकत करी सै यार। हाँ, क्योंकि मन्ने बदला लेना था मेरी बदनामी का इसका। बदला लेगा, तू जीण देगा, ना जीण देगा। यार, बात करी तन्ने। अरे, के रोला करा के? क्या तुम मारो थोड़ा? के बात? अरे, ये मर जा तो ठीक काम हो जा, सुख शांति तो हो जा। हाँ, मन्ने तो जिंदा देख के राजी ना हो तू, बस। के बात? मैं कोन राक्षस, राक्षस तुम सारे हो। चुप कर। राक्षस सैं सारे, सुणदा है कोनी किसे की। ताऊ, जब मेरी कोई नहीं सुणता ना, तो मैं किसे की क्यों सुणूं? यो किसे की कोनी मानता, इसको गोली मार दो, गोली, इसी मारने का। डट जाओ। एक बात तेरी सुणदे कोनी ही, के बात सै के बताओ भी के? अरे के बताओ यो निकम्मा। मोनिका, के बात होगी? आज इसने दूसरी हरकत की। या बहुत रो है। आज फेर कोई घरां कोन पाया जब बड़ गया यो। मैं खेत में जाऊं, पाछै बतलावांगे। खेत में? इसे तो बोल दो, इसने आड़े। राहुल, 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 राहुल। अरे मार, राहुल। अरे आप चाहता? राहुल, राहुल, सोच के देख, यो तेरा हाथ मर जा, तू जेल में चले जाएगा, आड़ै कौन रहेगा? अरे तो इसका साथ जेल काट लेंगे, इसा पैदा हो रहा है यो निकम्मा। तो रुक जाओ। गलती म्हारी ए सै, जब इसने पहली बार गलती करी ना, जिब इसने कोई ना कोई सजा देंदे। माँ, तन्ने इसकी साइड ली, तन्ने दोबारा या फिर गलती करवाई सै। सही कहण लाग रहा बेटा, असली गुनहगार मैं सूं। इसके गेली मेरे भी गोली मार दो। कहण का मतलब है कि यो छोरा गलती करे जाओ और तम लकोए जाओ। मैं बताऊं कोन थी क्यों दिन तन्ने? अरे मन्ने न्यू सोची थी कि माँ ये छोटी मोटी बात नहीं होंदी रहा, मन्ने के बेरा था। अरे तो तेरा समझाया था, घर में ना बड़िए, घेर में बाबू। किल्ला में चले जियो खेत में। मेरी बात सुन ले, ये मन्ने रोक नहीं जाओगा कोई सा भी। राहुल। ठीक सै। बेटा, ये इसके गेल इसा काम करूंगा। बस। कुत्ता खाना खीर। राहुल। बदनामी मेरी है, इसा राहुल। कोनी है। राहुल। चुप रह जा। तन्ने करके रखा है। छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। बेटा। चल। ये भी तो न्यू कह तेरी बदनामी होई है, इसे इसे काम तेरा इलाज मेरे धोरै है। कोई ना, मैं फेर आऊंगा जेल में लिकड़ के। इस लुगाई तै मेरा बदला लेके रहूंगा। तार तार कर दूंगा इसकी इज्जत। बेटा। ले ले बाबू। उसके ना, इसका कोई शर्म कोनी। ये तार तार कर रखा तू इज्जत का। आ ले। राहुल। बेशरम टिंगर देख। चिंता ना करे, इसका इलाज मैं बेटा, हो सकै तो इसने फांसी की सजा दवाइए, कि दोबारा सुन के ऐसी गलती कदे ना करे। देख राहुल। घर की घर में डाका का गेर दिया। बेटा, एक बात बताऊं? बेटी, तेरी कोई गलती कोन्या, तू ठीक थी ना, जिब यो आज पकड़्या गया सै। अर जै गलत होंदी ना, तो बेटी शुरू तै लेके आखिरी ताईं तू गलत रह सकती, लेकिन तू है ना अच्छे खानदान की सै। अर खिन्नू, इसमें सारा कसूरवार तू है। न्यू कह्या करें, माँ पे पूत अर पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। तेरा हक बणै था, इन्ने पहले गलती करी थी, उसे टाइम सजा देवे, तन्ने छाती कै ला लिया ये छोरा। बाबू, तू के कह था, अक इसका ब्याह करूंगा? तेरा ताऊ के कह था, अक इसका रिश्ता करवावै सै? मन्ने तेरे तै न्यू बता उस दिन कही थी ना, और तन्ने मेरा भाई कोनी, दुश्मन सै। और तन्ने तो या बात मेरे ती बताई भी कोनी कि मेरा छोरा ये लखण करे सै। अरे, मेरे गैल भी धोखा करे था। अरे, उन रिश्तेदारां ने के जवाब दूं मैं? बाबू, मेरी बात सुन, तेरे तै हाथ जोड़ के मेरी विनती सै, अगर इस आदमी तै थाम अगर ताल्लुक राखोगे ना, तो मेरे तै बेशक नाता तोड़ दो। अर मैं खिन्नू एक बात और कहूँ हूँ, जै यो छोरा ये लखण करे है, तो इस घर में नहीं बड़ना चाहिए। आखिरी बात कह दी है तेरे ती, ठीक है? भाई राहुल, हम तेरे धोरै रवांगे और हमने इसकी किमे जरूरत कोनी, चाहे कित्ते मरो, कित्ते ना, मैं तन्ने बेदखल कर दूंगा। यो काम पहले ए करते, आज यो दिन देखणा कोनी पड़े तन्ने। भाई, मैं सोचा सुधर जाएगा भाई, सुधर जाएगा, की बात कोनी है। बट यो लेणा था के तन्ने? बेरा ही कोनी मन्ने तो, मैं तो इब आई थी पाछे। घर में बिघन इसा हो रहा था अक बटेऊ, क्योंकि मैं ना तो चाह, ना को पाणी, ना बेचारा जिन पाया, उन पाए चल्या गया। एक काम कर बेबे, तू भी तेरा झोला पैक कर, हैं, और ले मैं उनकै फोन करूँ, तन्ने छोड़ आऊंगा। राहुल, ना बेटा, छोरी ने छोड़न तू नहीं जागा। सुथरा कोनी लाग्या रे न्यू, ठीक सै? फोन फान करके ना, और बटेऊ तै बात कर लेंगे। कै तो लेण आ जाएगा और फिर बात करके फिर छोड़ के आवां। लेने आया होगा बाबू। कोई बात ना, वो भी आ जाया करे। जा बेटा, मैं बताऊं बेटा, तू स्याणा सै, समझदार सै, ठीक है? थारे तै अर ताई, देख, या बात और अपणा घर की बात सै। ठीक सै बेटा। उरे दाब दिए। ठीक सै, मेरी तो बेइज्जती तो हो ली।